नमस्ते प्रणाम अजय भोजपुरी। भोजपुरी भाषा के लड़ाई आज़ादी के लड़ाई नियन ही कठिन काम बा। एकरा खातिर हर गांव में भगत सिंह चंद्रशेखर आजाद नियन समर्पित क्रांतिकारी चाहिए जे अपना मातृभाषा के मान सम्मान आ अपना हक अधिकार खातिर हर मुश्किल से लड़े खातिर तैयार रहे। रउआ ई बात जान के हैरान होखब कि पिछला 60 साल में 250 से भी ज्यादा भाषा मर गईल बाड़ी सन। ओकनी के अस्तित्व खत्म हो गईल बा। आज एको आदमी नहीं वो भाषा के बोले सुने या पढ़े वाला। एकर मुख्य कारण यह बा कि वो भाषा में साहित्य ना रचाइल हुई। भोजपुरी जैसन ही वो भाषा के लोग भी अपन मातृभाषा छोड़ के दूसरा भाषा की ओर आकर्षित भइल हुई। ओकरा के बोले लिखे पढ़े वाला के संख्या में कमी आइल हुई और धीरे धीरे वो भाषा खत्म हो गई हुई। भाषा के मान्यता हमनी के स्वाभिमान से जुड़ल बा। एकर संवैधानिक मान्यता बहुत जरूरी बा, लेकिन ओकरो से जरूरी बा भोजपुरिया लोग के अपना संस्कृति के प्रति कट्टर भई। यदि अश्लीलता के खिलाफ हमनी के कोनो कठोर कदम नहीं खींचा उठावत, यदि कुंभकर्णी नींद में सुतल भोजपुरिया लोग के जगावे खातिर हमनी के आगे नहीं खींचा आवत, तो हमनी के सांस्कृतिक पतन निश्चित बा। भोजपुरी संगीत और सिनेमा में अश्लीलता अपना चरम सीमा पर बा। यदि हमनी के अपना भाषा और संस्कृति के प्रति कट्टर नहीं खींचा बनत, तो हमनी के उदासीनता ही हमनी के सांस्कृतिक पतन के कारण बनी। हमनी के अपना भाषा और संस्कृति के प्रति कट्टरता रखल बहुत जरूरी बा, ना तो यही तरह कुंभकर्णी नींद में सूते वाला भोजपुरिया लोग के जगावत जगावत एक दिन हमनी जैसन जागल आदमी भी गहरी नींद में सुत जाई। फिर मान्यता मिले चाहे न मिले, संस्कृति बचल रहे चाहे बिला जाओ, कौनो फायदा नुकसान नहीं होखे वाला।